ओम। अगर आपके जीवन में कर्ज का बोझ बढ़ता जा रहा है, मेहनत के बाद भी पैसा टिकता नहीं और चिंता मन को चैन नहीं लेने देती, तो यह गणेश मंत्र आपके लिए एक दिव्य संबल है। विघ्नहर्ता श्री गणेश से आज हम प्रार्थना करेंगे, कर्ज कटे, रास्ते खुले और जीवन के कष्ट धीरे धीरे मिटे। हे गणपति बप्पा, मेरे ऊपर चढ़ा हर ऋण आपकी कृपा से कटता जाए। मेरे जीवन के सारे आर्थिक और मानसिक कष्ट अब समाप्त हो। जहाँ रुकावट है वहाँ समाधान मिले। ओम गणेशाय नमः। ओम शांति। इस मंत्र को रोज सुबह या रात को 21 या 108 बार श्रद्धा से सुने या जप करें। मंगलवार या बुधवार विशेष फलदायी होते हैं। ओम गणेश ऋणम छिंधीवरण्यम हुम नमः फट। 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 ओम
गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट्। ॐ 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 गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट्। ॐ
गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ
गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ
गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट्
ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ
गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ
गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ
ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् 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 ॐ
गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ
गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशलिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट् ॐ
गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवरण्यं हुं नमः फट् ॐ
गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्धिवर्ण्यं हुं नमः फट् ॐ
गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। ॐ गणेशरिनं छिन्धिवरेण्यं हुं नमः फट्। अगर यह मंत्र आपके मन को थोड़ी भी राहत दे तो कृपया इस वीडियो को लाइक करें। ऐसे ही कर्ज मुक्ति, बाधा निवारण और दिव्य ऊर्जा वाले मंत्रों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और कमेंट में लिखें गणपति बप्पा मोरया। आपकी प्रार्थना अवश्य सुनी जाएगी।